न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। भानुप्रतापपुर उपचुनाव म मतदान ल लेके लोगन म दिखिस भारी उत्साह। बूथ मन म बिहनिया ले लगिस कतार। मंझनिया 3 बजे तक डाले गइस वोट। 8 दिसंबर के आही परिणाम। भिलाई स्मृति नगर पुलिस चौकी प्रभारी युवराज देशमुख के सड़क हादसा म होइस मौत। सोमनी थाना क्षेत्र कना हाईवे म खड़े ट्रेलर ले जा टकराइस टीआई के पल्सर। राजनांदगांव जिला अस्पताल म उपचार के दौरान टीआई के होइस मौत। ड्यूटी के बाद जावत रहिस राजनांदगांव। जशपुर जिला जेल ले बिहनिया कोहरा के फायदा उठा के दू कैदी दीवार फांद के होइस फरार। दूनों कैदी ललित राम अउ तपिल भगत हत्या अउ दुष्कर्म के हे आरोपी। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। गौरेला पेंड्रा मरवाही म सोशल मीडिया म फर्जी आईडी बना के लड़की के खिलाफ अश्लील टिप्पणी करइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी करम सिंह ह पीड़िता ले बदला लेहे बर फर्जी आईडी बना के लड़की के फोटो डाल अश्लील बात लिख के करिस पोस्ट। कोरबा एसईसीएल म पदस्थ रेवेन्यू इंस्पेक्टर के सुन्ना मकान म चोर मन बोलिस धावा। चार अलमारी अउ तीन दीवान ले चोर कीमती सामान करिन पार। मानिकपुर चौकी अंतर्गत एसईसीएल के रसियन कॉलोनी म निवासरत विपिन कुमार वर्मा परिवार समेत गए रहिस दुर्ग। कोरबा चैतमा चौकी क्षेत्र के चटवा भावना गांव म दोस्त मन अपने दोस्त के करिन हत्या। चारों दोस्त दारू पिए के बाद कोनो बात ल लेके झगड़ा होए म लात घूंसा अउ डंडा ले युवक के अधमरा होत तक करिन पिटाई। परिजन ल एक्सीडेंट होए के बताइस झूठा कहानी। नाबालिग समेत तीन गिरफ्तार। अंबिकापुर के मातृ शिशु अस्पताल म चार नवजात शिशु के होइस मौत। बिजली गुल होए ले स्पेशल न्यू बोर्न केयर unit म भर्ती चार शिशु के गइस जान। अस्पताल के लापरवाही के कारण शिशु के मौत होए के परिजन लगाइस गंभीर आरोप। मंत्री सिंहदेव जांच कराए के दिहिस निर्देश। धमतरी म बिहाव के झांसा दे के नाबालिग ले दुष्कर्म करइया आरोपी ल अर्जुनी पुलिस करिस गिरफ्तार। नाबालिग ल अपहरण कर आरोपी करिस दुष्कर्म। पाटन क्षेत्र के ग्राम असोगा म खिलेंद्र देवांगन के घर ले नाबालिग ल पुलिस करिस बरामद। न्यायधानी बिलासपुर म अब सामान्य वर्ग घलो आरक्षण के विरोध म खोलिस मोर्चा। इतवार देर संझा युवा मन कैंडल मार्च निकाल के आरक्षण ऊपर जताइस विरोध। सुप्रीम कोर्ट के आदेश म 50 प्रतिशत आरक्षण लागू करे के करिस मांग। प्रदेश स्तरीय आंदोलन के दिहिस चेतावनी। दुर्ग जिला म एक चोर ह पुलिस ऊपर लगाइस गंभीर आरोप। वीडियो बना के आरोपी चोर देवेंद्र धोबी ह अपन पड़ोस म स्थित ब्यूटी पार्लर म चोरी करना करिस स्वीकार, लेकिन चोरी के जब्त करे गए आधा जेवरात ल क्राइम ब्रांच के आरक्षक खुर्रम बख्श अउ जावेद खुद करिस चोरी। मामला म दुर्ग एसपी जांच के दिहिस आदेश। भानुप्रतापपुर उपचुनाव म दुर्गूकोंदल कोड़ेकुर्सी म आधा घंटा ले ईवीएम मशीन होइस खराब। मतदान देहे बर मतदाता मन ल होइस काफी परेशानी। मतदाता मन के लगे रहिस लंबा कतार। सुधार कार्य म लगिस मतदान दल। कोरबा म 5 दिन के कड़ा मशक्कत के बाद भाजपा नेता बद्री अग्रवाल के भाई सोमू अग्रवाल ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी सोमू ऊपर पहिली ले अउ भी कई मामला हे दर्ज। 29 नवंबर के सोमू ह चौपाटी घंटाघर म नाबालिग से मारपीट कर हो गए रहिस फरार। भानुप्रतापपुर के भाजपा प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम ल झारखंड हाईकोर्ट दिहिस बड़का राहत। ब्रह्मानंद ल गिरफ्तारी ले मिलिस राहत। बता दन, कांग्रेस ह नेताम के खिलाफ झारखंड के टेलको थाना म पॉक्सो समेत अन्य गंभीर धारा के तहत केस दर्ज होए के करे रहिस खुलासा अउ नामांकन रद्द करे के संगे संग गिरफ्तारी के करे रहिस मांग। बिलासपुर म भीषण सड़क हादसा म कोचिंग टीचर अमसेना निवासी अभिषेक के होइस मौत। कार सवार पति पत्नी समेत तीन लोगन गंभीर रूप से घायल। बिहाव म शामिल होके लहुटत रहिन वापस। सामने ले आवत गाड़ी के टक्कर ले अनियंत्रित होके पेड़ ले टकराइस कार। कोंटा थाना क्षेत्र के गनियारी कना होइस घटना। सूरजपुर जिला म शिक्षा विभाग लापरवाह शिक्षक मन ऊपर कार्रवाई के चलावत हे मुहिम। बावजूद एखर कई सरकारी स्कूल ले शर्मसार करे वाला आवत हे तस्वीर। कई बार कारण बताओ नोटिस अउ वेतन काटे के बावजूद प्राथमिक शाला जूनापारा अउ तिलसरा गांव के प्राथमिक स्कूल के हेडमास्टर प्रतिदिन दारू के नशा म आथे स्कूल। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।